जिस्म भले थकिजी पियो हुजे पर रूह जो इश्क हिन बुज़ुर्ग खे छिके खणी हिते खणी आयो। उमिरि जे हिन हिसे में जिथे हथ ॾकंदा हुजनि ऐं पेर घुमण जे लाइ मना कंदा हुजनि, उते हिकु इश्क ई आहे जेको ॾकंदड़ हथनि खे ताक़त ऐं जवाबु ॾींदड़ पेरनि खे पंधु कराए सघे थो। हिन बुज़ुर्ग खे ख़बर मिली त मुंहिंजे शहर बदीन में किताबनि जो मेलो लॻो आहे त वॾे चाह, वॾे जज़्बे, वॾे इश्क सां अची हिन किताबनि जे मेले ते लिस्ट खणी पहुतो। किताबनि वटि जीअं ई पहुतो त किताबनि खे वॾे ग़ौर ऐं फ़िक्र सां ॾिसणु लॻो। हुन कुर्सीअ ते वेहण बि मुनासिबु न सम्झो। किताबनि खे हथु लाथाईं, थधा साह भरियईं। ही उमंग, ही जज़्बो, ही इश्क जो मिसाल मुंहिंजे लाइ हिकु तोहफ़ो हुयो जंहिंखे मां मरण घड़ीअ ताईं न विसारे सघंदुमि। इंसान जी उमिरि भली केतिरी बि थी वञे पर सचो इश्क कॾहिं बि ख़तमु न थींदो। उहो इश्क तव्हांजो किताबनि सां हुजे, कंहिं माण्हू सां हुजे या पंहिंजी सिंध धरतीअ सां हुजे। इश्क जो ही लाजवाब मिसाल तव्हां हिन वीडियो में ॾिसी सघो था ऐं उन जो अंदाज़ो हिन वीडियो वसीले लॻाए सघो था।